जी से शुरू होला ऊ हवे आगत हमहू हई बम के बड़का गोला। देखही में लगतारा चल देख ले जब सोचता रहो नाही आज बा तू तो पहिले से बड़ा रंगबाज बा। मारब गोली ओके और भेजा हो जाई फिरी बुझले। हर के कर चले दादागिरी जब चमरान जी बाटे फिरी लगवा चाकर खाके गिरी अवरी काटे लगवा घिरी। मारा बारा के गिर जाई केतना बसोर्स पावर आज हमहू देख ले। अच्छा बापू से अकड़ी जे हमहू काटी के फेंक दे। सुना